श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजपर्यंत कोणत्याही मंत्राचा लाभ झाला नसेल, मंत्राच्या शक्तीचा तुम्हाला कोणताच फायदा झाला नसेल, तर आता काळजी करण्याची गरज नाही. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुमच्यासाठी स्वामी समर्थांचा चमत्कारिक मंत्र घेऊन आलेलो आहोत. फक्त आपले स्वामीच नाही तर दत्तगुरू महाराजांचा आशीर्वादसुद्धा तुम्हाला या मंत्रातून मिळणार आहे. जेव्हा तुम्हाला सर्व बाजूंनी निराशा मिळते, तेव्हा मन नाराज होते आणि कोणते काम करण्याची इच्छा होत नाही. जर तुम्ही ह्या समस्येला सामोरे जात असाल, तर तुम्ही योग्य व्हिडिओमध्ये आला आहात. हा मंत्र तुमचे नशीब कायमचे बदलून टाकेल. होय भक्तांनो, तुम्ही हे खरं ऐकत आहात. तुमचा वेळात वेळ काढून फक्त 15 मिनिटे हा मंत्र ऐकत राहा. विश्वास ठेवून एकदा हा मंत्र ऐकून पहा. हजारो लोकांचे नशीब या मंत्राने बदलले आहे. आता तुमची वेळ आहे. फक्त पैसा कमवण्यासाठी फक्त कष्टाची गरज नाही, तर ते कष्ट करण्यासाठी योग्य ऊर्जेची गरज असते. तर ती ऊर्जा मिळवण्यासाठी हा मंत्र तुम्हाला मदत करतो. बऱ्याच वेळा आपण असे बघतो की काही लोक कमी मेहनत करून सुद्धा हजारो लाखो रुपये मिळवतात. पण बरेचसे लोक असे आहेत जे दिवस रात्र कष्ट करून सुद्धा त्यांच्या हातात पैसा टिकत नाही. यात फक्त एकच फरक आहे की हा मंत्र तुमची ऊर्जा बदलतो, तुमच्या कष्टाला लवकर फळ देतो, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करतो. स्वामी भक्तांनो, हा मंत्र हलक्यात घेऊ नका, कारण हा मंत्र दत्त अवतारी श्री स्वामी समर्थांचा आहे. जर खऱ्या मनाने श्रद्धा ठेवून हा मंत्र तुम्ही ऐकला, तर तुम्ही स्वतःच पाहाल की तुमचे भाग्य कसे उजळेल, तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होत चालेल, तुमच्यावरील संकटे नाहीशी होत आहेत. जर तुम्हाला असेच स्वामींचे चमत्कारिक अनुभव पाहायचे असतील, तर तुम्हाला काहीही करायचे नाही. फक्त एकदा हा अद्भुत मंत्र आवर्जून ऐका आणि मग तुमच्यासोबत घडणारा चमत्कार आम्हाला सांगा. भक्तांनो, मंत्रातील हे शब्द फक्त शब्द नाहीत, श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे. तुमचे नशीब समजा. स्वामींच्या कृपेने हा मंत्र तुमच्या समोर आला आहे. हा मंत्र तुम्ही श्रद्धेने ऐका. इतर गोष्टींप्रमाणे हा मंत्र दुर्लक्षित करू नका. लाभ मिळवायचा की गमवायचा हे तुमच्या हातात आहे. जर तुम्हाला खरोखरच खूप सारी संपत्ती, समृद्धी आणि आनंद मिळवायचा असेल, तर हा मंत्र तुम्ही आवर्जून ऐकावा. जर विश्वास असेल तर होय स्वामी, पूर्ण विश्वास आहे असे टाईप करा आणि तुमच्या मनातील इच्छा तुम्ही व्यक्त करू शकता. भक्तांनो, खऱ्या मनाने हा मंत्र ऐकून तर पहा. या मंत्राच्या शेवटी चमत्कार तुम्हाला जाणवेल. त्यामुळे शेवटपर्यंत हा मंत्र ऐकत रहा. असेच स्वामी समर्थांचे शक्तिशाली आणि चमत्कारिक मंत्र ऐकायचे असतील, तर आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हा अद्भुत मंत्र कोणता आहे ते आपण पाहूया. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय
धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदयलाभो नमः।
ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः।
ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः।
ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः।
ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः।
ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः। ओम श्री गुरुदत्तात्रेय श्री स्वामी समर्थाय धनभाग्योदय लाभो नमः।